नमस्कार भैया लोग। तो भैया लोग आजकल के लड़का बाराती में जाता रसन आ का कहता रसन कि ताड़ी पी कर नथुनिया पर नोट बरसाएंगे। अरे ताड़ी पी कर नथुनिया पर नोट बरसाएंगे, यही न कि पूरा गांव में लफुआ कहलाएंगे। तो भाई हो ई नइखा सा समझत आवश्यकता से अधिक होई तो लातू जूता खाएंगे। तो भैया हो एगो आदमी बारात में बहुत देर से खात रहे तो लेकर पार्टनर आवता तो कहता अरे मर्दी एकटे केतना खइब हो, पेट ह कि खेत ह। तो भाई हो उ आदमी कहता अरे का करी मर्दे, हमू तो मजबूरे बानी, हमारा घरे कार्ड देले रहल लो, तू कार्ड पर लिख रहल खाना खाए के समय 7 बजे से 10 बजे तक बा, वही से ही बेरले खाता नहीं। तो भैया हो उनकर पार्टनर कहता रे ठीक बा चाप के खा, निचका देले बड़ा और ही आधा घंटा बचल बा, खा खा। और तारा घरे कह देतानी कि टायर ना तो बैल लेके जा। तो भाई हो हम आराम करत करत थक गइल बानी, सोचतानी कि थोड़ा और ही आराम कर ली, फिर आराम के आराम करे। लेकिन भाई हो जिंदगी झंड बा तबो घमंड बा, अरे जिंदगी झंड बा तबो घमंड बा। अरे कुआरे में तो तड़पत रही लेकिन शादियों कैला पर महादंड बा।